कहे बका मास्टर जी निमिया के मैया आगे के नाम पर ताली बजाई ले महाराज ताली बजा ए बेयासी आ दादी दही चूड़ा कहां से खा लखी रे आवाज तो धोले ले दादी के हमरा झूलता झूलता मैया के लाली पिया सिया की चाली रे भैया माला हो दुआ राखी चाली रे भैया माला होरिया दुआ राखी चाली रे भैलीना धीरे रहो कार्य कमजोर मत धीरे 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 हम कहानी आज पाछे नचरे मत गई अरे बाप रे ला ये माई त आ गईली के हो तू अरे हमरा से पूछता रे तो केकरा से पूछता नहीं बड़ा जबान से बोला तारू ते कतना जबान से बोलले हो अच्छा रौरा के है हम तो मरही है रे तो हम तो माई के बुलावली है मोरी के तना बुलावले रानी का करैलू है तू अरे तनी पचरा काहे गइला हस अरे हाथ कांपत रही पहले जमाना हमनी के घर के माता बहन लोग मंदिर में जाओ अरे गोर लगता नहीं है भाऊजी अब लई है चुप रही नाती के बेटा भौजी खानी लगतानी ओही मुंह से मौसी कह देते तेरा और मौसो तर जैते अरे उतर जाइते तू फेरा में पड़ जाइते अब लई है त नाश कर दी हमरा तो लगता कि वो मर जाइते मंदिर में लोग जाओ पूजाई करे माई के 5 जोड़ा चाहे 7 जोड़ा पूरी पका के हां काथी के मकई के ना मरुआ के अरे ही के त भौजी पकले रहली काहेला हो इनका भैया के पूजेला हां उनका मुंह में दांत ने का कुर खा ले जाए दी हमारा अपन पार्टी में जाए दी मैंने के सिखाई मास्टर जी पहले जमाना के लोग जा माता बहन पूजा करे तनी हटी त चाची हां हटी चाची है जो हटी है साहब चल जाए एकदम बीच में कहे बका मास्टर जी का निमिया के आगे के नाम पर ताली बजाई ले महाराज ताली बजा ए बेयासी आ दादी दही चूड़ा कहां से खा लखी रे आवाज तो धोले ले दादी के हमरा झूलता झूलता मैया के लाली पिया सिया की चाली रे भैया माला होरिया दुआ राखी चाली रे भैया माला होरिया दुआ राखी चाली रे भैलीना पहले जमाना हमनी के माता बहन लोग पूजाई करे ई बात हो पे ऐसे के नखे न बुझात ना बुझाई एगो लक्ष्मी के हाथे लक्ष्मी आइल बड़ी माता रानी के देह दृष्टि वहाँ के ऊपर बनल हां बताओ हो काकी ब्याजी के सिखा देल के हंसने गीतिया होला हां हाँ रौरा बुझाता कहियो ना बुझाई अच्छा भोर पर आ गल होई छोड़ दी एहू जमाना में लोग नयका भाई लोग गावता कैसे गावता कैसे जाए से पहले ससुरवा अपने सखी से सेटिंग करा के जा
केकरा के देखावता नहीं अब ला। ऐसा ना लोग नयका लोग बात लोग गावता कि जाए से पहले ससुरवा अपना सखी से सेटिंग करा के जाए। जा। एक दिन तो हदा हो गई भाई। ये बेंजू मास्टर बनी हाँ। एक दिन तो बजा दिले बनी हाँ। महिषासुर के मरले बड़ी मैया हो अब पटना से चलता दवैया अरे वो कब कभी कभी ठंडा में पगला जाता नहीं अरे बेंजू एक मास्टर चलते टोपी हटाओ तो ना मर। तनी माई के नाम पे जयकारा लगावे के बा तनी हाथ दोनों ऊपर उठा के जयकारा उठा, लगाओ उठा। हाथ उठो आज एकरा दू गो हाथ ना होई वो अपने का गोर उठा ली। ए तपस्या नहीं के करे के बगल वाला माता बहन ला जाए के नहीं के साल में से हाथ निकाल के हाथ उठाई ऊपर लोग चल का की दे पॉकेट में से हाथ निकाल के ला जाए के नहीं के अब देखो तो इन्होंने पार्टी का काम। आसमान बुझब के सीवा चर्चा में बानी हाँ, चल का की दे पर से चादर हटाव तनी हाथ ऊपर उठो दोनों हाथ ऊपर माई के दरबार में ताली बजावे में कंजूसी ना ना। बोली बोली सच्चे दरबार की जा शेरा वाली मैया की रौरा कोनो केस चले लका माई से अब देखी बैठल बानी जय उहा के कतनी जो ना महाराज वहाँ का माई से केस ना चलेला। हाँ हाँ एगो जो अभी वायरल भले देवरिया जिला के देख ली। देवरिया जिला के वायरल भले लेकिन मिले ना देखनी कौन भक्त बा हाँ। हाँ लवड़ा सु लबड़ा लाबरा सु असुर लोग से आइल बा वो असुर लोग से कहे के बा का मास्टर जी आमा वाला गवाला पिया हो चली कौन लिखल नहीं है कि नचनिया के नहीं अरे खेना चल तितली रानी तितली खुश रही एजा रही चाहिए इलाहाबाद रही आबाद रही। अरे दूधे ना है पुते फोला एगे तितली उड़ावत रहो। तितली तो ई भइल देखी संस्कार हाँ नचनिया के। महाराज। अरे जा तारा 3 गो बेटा होखे उहो करिया काहे हो? पटीदार के नजर ना लगी अच्छा। कहे बा का मास्टर जी आमा वाला गवाला पिया हो महुआ लगवला आमा वाला गवाला पिया हो महुआ लगवला काहे ना लगवला पिया हो काहे ना लगवला पिया हो निमिया के गचिया और ये औरतिया का कहतिया ये राजा जी रौरा आम के गाछ लगाऊनी महुआ के गाछ लगाऊनी अड़हुल के गाछ लगाऊनी लेडी के काहे ना लगा देनी नीम के गाछ काहे ना लगाऊनी काहे अब कहीं अच्छा। सब बतिया पहले ही बोल देब तो कैसे हो दिलीप जी ब्यास न होके के बा। ब्यास बन जाए एक बार ठंडी ले जनवरी ले कुछू कह के गुरुजी कहता नहीं हमनी के कुछू कह के बन जाए अरे हमरा खाली स्टेज गावे के बा अच्छा स्टेज गावे के बा खाली छठ दुर्गा पूजा दिवाली ये सब हाँ स्टेज कलाकार लोग के इहे नु मिलेला कहे के बा का मास्टर जी निमिये है घरवा माई के निमिये दुआरा
अढ़ौल